ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एम्स रायपुर समेत प्रदेश के मेडिकल कॉलेज अउ जिला अस्पताल के डॉक्टर मन ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले गोठबात करीन। श्री बघेल ह किहीन कि प्रदेश म कोरोना के मुकाबला करे म डॉक्टर अउ उंखर सहयोगी टीम के बड़का योगदान हे। काली राखी तिहार के सेती लॉकडाउन के दौरान घलो रईपुर, दुरूग, बिलासपुर अउ अंबिकापुर म थोरिक बेरा बर राखी अउ मिठाई दुकान मन ल खोले जाही। अउ भाई बहिनी के सुग्घर नता अउ मया के चिन्हारी तिहार राखी काली मनाए जाही। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एम्स रायपुर समेत प्रदेश के मेडिकल कॉलेज अउ जिला अस्पताल के डॉक्टर मन ले गोठबात करीन। कोरोना संक्रमण के इलाज के व्यवस्था अउ अस्पताल म मौजूद संसाधन बारे म घलो जानकारी लीन। मुख्यमंत्री ह अपन रईपुर स्थित निवास कार्यालय ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया डॉक्टर मन ले चर्चा करत कोरोना संक्रमण ले निपटे बर उंखर मन के सुझाव घलो लीन। मुख्यमंत्री ह डॉक्टर मन के अनुभव अउ उंखर सरलग मेहनत ल सहरावत किहीन कि प्रदेश म कोरोना के मुकाबला करे म डॉक्टर अउ उंखर सहयोगी टीम के बड़का योगदान हे। श्री बघेल ह किहीन कि डॉक्टर मन के विशेषज्ञता अउ समर्पण के सेतीच हमन ए संक्रमण के मुकाबला सुग्घर ढंग ले कर पावत हन। ओमन यहू किहीन कि ए दौरान छत्तीसगढ़ के मेडिकल टीम ह ए संकट बर जउन काम करत हे, ओहर पूरा प्रदेश बर उदाहरण हे अउ संगे देश बर घलो उदाहरण हे। उहें, श्री बघेल ह बिना लक्षण वाले कोरोना मरीज मन बर राज्य सरकार डहार ले जारी होम आइसोलेशन याने घरे भीतरी अलगे रहे के दिशा निर्देश बारे म घलो डॉक्टर मन ले सुझाव मांगिन। चर्चा बेरा मुख्यमंत्री ह किहीन कि होम आइसोलेशन वाले मरीज मन के मोबाइल फोन के लोकेशन ले ओखर मन के निगरानी करे ल पड़ही, जेखर ले ओखर मन के सेती कोनो अउ ला संक्रमण झन होवय। संगे श्री बघेल ह यहू किहीन कि होम आइसोलेशन वाले मरीज मन तीर थर्मामीटर बुखार नापे बर अउ ऑक्सीमीटर ह ऑक्सीजन के मात्रा जाने बर होना जरूरी हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह तेंदूपत्ता सकलैया परिवार मन बर वन मंत्री मोहम्मद अकबर डहार ले लाए गे कई ठिन निर्णय बर उनला धन्यवाद दीन। राज्यपाल ह किहीन कि परिवार वाले ला अनुदान सहायता देवई अउ उंखर लइका मन ला माढ़े स्कॉलरशिप के संगे प्रोत्साहन राशि दे बर होय कार्रवाई ह सहराए के लइक हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत अस्पताल अउ कोविड केयर सेंटर मन म दसना यानी बिस्तर के संख्या बढ़ाए जात हे। स्वास्थ्य विभाग ह लक्ष्य राख के सबो जिला मन म पर्याप्त दसना के इंतजाम बर निर्देश दे हे। उहें, कोरोना पीड़ित मन के चिन्हारी बर सैंपल जांच के संख्या ल बढ़ाए जात हे। एखर बर आरटी-पीसीआर अउ ट्रू not ले जांच खातिर सबो जिला मन म रैपिड एंटीजन किट ले घलो जांच करे जात हे। उहें, प्रदेश के राजनांदगांव, बिलासपुर अउ अंबिकापुर मेडिकल कॉलेज मन म घलो आरटी-पीसीआर जांच के परमिशन दे दे गे हे। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़न बांचे समाचार डहार। प्रदेश के कैंसर पीड़ित मन ल अब लोकल स्तर म कीमोथेरेपी के सहूलियत मिलत हे। एखर बर प्रदेश के नौ ठिन जिला म दीर्घायु वार्ड बनाए गे हे, जिहां मरीज मन ल कीमोथेरेपी के सहूलियत दे जात हे। एखर ले जिला मन म करीबन 80 झिन मरीज ए सहूलियत के फायदा ले हवंय। इहां ए बता दन कि राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के चलत ए बछर बीते मार्च महीना ले राजधानी रईपुर समेत दुरूग, जशपुर, जगदलपुर, सूरजपुर, नारायणपुर, कांकेर, कोंडागांव अउ कोरिया जिला अस्पताल म कीमोथेरेपी के सुविधा दे जात हे अउ बहुत जल्दी आने जिला मन म घलो ए सहूलियत शुरू करे जाही। भाई बहिनी के सुग्घर नता अउ मया के चिन्हारी तिहार राखी काली मनाए जाही। कोरोना संक्रमण अउ लॉकडाउन के सेती ए बखत राखी ला घरे म रहि के सब झन मनाही। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रक्षाबंधन के मौका म प्रदेश के रहवइया मन ला बधाई अउ शुभकामना दीन। राज्यपाल ह अपन संदेश म किहिन हे कि रक्षाबंधन ह भाई बहिनी के पवित्र मया के परब हरय। एखर पहिली राज्यपाल काली राजधानी रईपुर म एक ठिन संस्था डहार ले स्नेह बंधन त्योहार अउ संस्कृति स्वास्थ्य स्वरक्षा विषय ऊपर राखे गे वेबिनार यानी ऑनलाइन चर्चा म शामिल होइन। कार्यक्रम म राज्यपाल ह किहीन कि ए बेरा रक्षाबंधन के तिहार म हमन कोरोना वायरस ले बांचे के संकल्प लेवन। उहें, कोरोना वॉरियर्स मन के जिकर करत ओमन किहीन कि ये सबो झिन मन सरलग सुरक्षा काम म लगे हवंय। ए मउका म राज्यपाल ह आदिवासी अउ ग्रामीण नारी परानी मन डहार ले गोबर अउ बांस ले बनाए राखी ल राष्ट्रपति रामनाथ कोविंद अउ उपराष्ट्रपति वेंकैया नायडू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल पठोइन। राज्यपाल अनुसुईया उइके ह मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ल राखी पठो के रक्षाबंधन के शुभकामना दीन। ए मौका म राज्यपाल ह विश्वास जतावत किहीन कि श्री बघेल के अगुवई म छत्तीसगढ़ ह सरलग प्रगति के रद्दा म आगू रइही। मुख्यमंत्री श्री बघेल ह राज्यपाल डहार ले पठोए गे राखी ल झोंकत किहीन कि राखी अउ भोजली परब के मौका म आप मन राखी पठो के मोर ऊपर जउन विश्वास देखाए हो, ए हर मोर बर खुशियारी अउ सम्मान हरय। ए मौका म मुख्यमंत्री ह राज्यपाल ल राखी के रीत मुताबिक उपहार म नकदी पइसा अउ लुगरा पठोइन। स्वाधीनता सेनानी अउ अविभाजित मध्यप्रदेश के पहलइया मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल के आज जयंती हरय। ए मौका म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पंडित शुक्ल ला श्रद्धांजलि देवत उंखर योगदान के सुरता करीन। राज्यपाल ह किहीन कि पंडित शुक्ल विद्वान चिंतक अउ विचारक रिहीन। उंखर दूरदर्शिता के लाभ मध्यप्रदेश समेत छत्तीसगढ़ ला घलो मिले हे। प्रदेश म आज घलो कई ठिन जिला ले कोरोना संक्रमित बहुत झिन नवा मरीज मिले के पुष्टि होए हे। दुर्ग जिला म बीते रतिहा ले आज संझा तक कोरोना संक्रमित 42 झिन मरीज के चिन्हारी होए हे, जेमा भिलाई के महापौर अउ विधायक देवेंद्र यादव अउ बीएसएफ के तीन झिन जवान कोरोना पॉजिटिव मिले हे। उहें, राजनांदगांव जिला के आज कोरोना संक्रमित एक झिन पुलिसकर्मी के मउत होगे, जेखर इलाज रईपुर के एक ठिन निजी अस्पताल म चलत रिहीस। इही जिला म काली रतिहा आईटीबीपी के 18 झिन अउ बीएसएफ के एक झिन जवान समेत 25 झिन कोरोना संक्रमित मरीज के पुष्टि होए रिहीस। अउ अब थोरकुन समाचार सार म। राजनांदगांव जिला के बम्हनीभाटा अउ बागद्वार गांव म बिजली विभाग के कर्मचारी मन 13 झिन किसान, जउन मन हुकिंग करके पंप चलावत रिहीन, तेखर मन के खिलाफ कार्रवाई करत उंखर बिजली कनेक्शन ला काट दे हें। महासमुंद जिला के छिंदौली गांव म वन विभाग ह एक झिन मनखे के घर ले सागौन के छै नग लट्ठा, पांच नग चिरान अउ एक नग हाथ आरा फ्रेम जब्त करे हे। जांजगीर चांपा जिला के खुरघट्टी गांव म खेत म लगे पंप म करंट आए ले एक झिन नान्हे लइका के मउत होगे। राजनांदगांव जिला के साल्हेवारा पैलीमेटा गांव म गाज गिरे ले बुता करत एक झिन झुलस गे। जांजगीर चांपा जिला के बिर्रा गांव म पाछू दिन पूर्व सरपंच के मर्डर के मामला के आरोपी ह आज बिर्रा थाना म टीआई तीर आत्मसमर्पण करिस। महासमुंद जिला के कोमाखान पुलिस ह 5 कुंटल गांजा के संगे दू झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। जब्त गांजा के कीमत करीबन 26 लाख रुपया बताए जात हे। अउ धमतरी पुलिस ह फटफटी चोरइया अउ लूटपाट करइया छह झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एम्स रायपुर समेत प्रदेश के मेडिकल कॉलेज अउ जिला अस्पताल के डॉक्टर मन ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले गोठबात करीन। श्री बघेल ह किहीन कि प्रदेश म कोरोना के मुकाबला करे म डॉक्टर अउ उंखर सहयोगी टीम के बड़का योगदान हे। काली राखी तिहार के सेती लॉकडाउन के दौरान घलो रईपुर, दुरूग, बिलासपुर अउ अंबिकापुर म थोरिक बेरा बर राखी अउ मिठाई दुकान मन ल खोले जाही। अउ भाई बहिनी के सुग्घर नता अउ मया के चिन्हारी तिहार राखी काली मनाए जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।